नमस्कार दोस्तों, मैं राइटर संजय सांवरिया आज आप लोगों के बीच में बताने वाला हूँ कि छत्तीसगढ़ी जस गीत का मुखड़ा कैसे तैयार करते हैं। ठीक है, छत्तीसगढ़ी जस गीत का मुखड़ा कैसे तैयार करते हैं। तो देखिए, आप लोग को अक्सर पता होगा कि मुखड़ा दो लाइन और चार लाइन का होता है। दो लाइन और चार लाइन का होता है। इसमें जो मुखड़ा का फर्स्ट लाइन रहता है, उसका जो अंत का शब्द होता है, उसी के आधार पर, उसी के तुक से मिलता हुआ हमें मुखड़ा का दूसरा शब्द, सॉरी, दूसरा लाइन का अंत शब्द मिलना चाहिए। हाँ, देखिए, मैं आप लोगों को लिख कर बताता हूँ कि जैसे उदाहरण के तौर पर आपको मैं गाना लिख रहा हूँ, माँ को बुला रहा हूँ, जो शेरा वाली माँ है उसको बुला रहा हूँ। तो उसको बुलाने हैं कि 9 दिन के लिए आइए, 9 दिन बर आ दाई, ये सब मैटर बनथे। तो आप गाना लिखना चाहत हवा तो लिख नहीं पात हवा, तो आप मन ला शब्द ज्ञान होना चाहिए और दिमाग में बहुत सारा टेंशन मुक्त होके आप मन ला नवरात्रि के प्रति आप मन के जो दिमाग है, आप मन के जो धुन है, आप मन के जो मन है, ओला देवी माँ के ऊपर, ओकर पंडाल के चारों कोती अउ हमर छत्तीसगढ़ के बड़े-बड़े देवी मंदिर म ले जाके आप मन ला ओकर हिसाब से आप मन ला गाना लिखे बर लगही। आप मन के जो माइंड के फोकस है, ओला शेरा वाली माँ के हर एक चीज पर एकत्रित करके आप मन ओकर बारे में लिख सकत हो। जैसे कि मैं लिखत हवं, एकदम सिंपल है, तैं आ जाबे वो दाई अंगना म मोर वो। जैसे यहाँ पर मैं गाना के मुखड़ा है, मुखड़ा तैयार करत हवं। तैं आ जाबे ओ दाई अंगना, अंगना म मोर ओ। ठीक है, एला हमन ला दो बार लिख देत हवं। खैर, तो एक ही बार है, लेकिन यहाँ पर थोड़ा फिर वो चेंज कर देथन। यहाँ पर तैं आ जाबे ओ, एला एक बार मैया बोल देबो, अंगना म मोर ओ। नेवता भेजत हावंव, लइका आवंव तोर। तैं आ जाबे ओ दाई, मतलब उदाहरण के मामला में बता देथंव, तैं आबे ओ दाई कहत हंव, अंगना म मोर ओ। मैं आवंव कोन तेला बतात हवं। नेवता भेजत हावंव, लइका आवंव तोर। नेवता मतलब कि निमंत्रण है ना। भेजत हावंव, लइका आवंव, आवंव, सॉरी, लेती लिख देथंव, तोर वो, बना है दो। देखा, ये रह गया हमन के मुखड़ा तैयार हो। आप मन ला मैं बोले हवं कि जो पहली लाइन के लास्ट मोर अउ दूसरा लाइन के जो लास्ट शब्द है तोर, यही तुकबंदी ल हमन ला मिलाना हवय अउ यही तुकबंदी ल आप मन भी मिलाहा, हर गाना म मिलाहा। अउ जैसे कि अगला अंतरा लिखिहा त ओकर लास्ट, फर्स्ट अंतरा के लास्ट शब्द, दूसरा लाइन दो अंतरा के लास्ट, सॉरी, दो लाइन के अंतरा लिखिहा अउ तीसरा लाइन जब फिर गाहा त ये वाला शब्द मिलना चाहिए तोर वाला। जैसे कि एला गाबो कैसे, तैं आ जाबे वो दाई अंगना म मोर वो, तैं आ जाबे वो मैया अंगना म मोर वो, नेवता भेजत हावंव, नेवता भेजत हावंव, लइका आवंव तोर वो। तैं आ जाबे वो मैया अंगना म मोर वो, तैं आ जाबे वो दाई अंगना म मोर वो। त संगवारी हो, आप मन के बीच में ये मोर वीडियो कैसन लगिस, एक बार कमेंट करके जरूर बताहा। अउ अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, कमेंट कर दिहा अउ चैनल ला सब्सक्राइब कर दिहा। अउ आप मन के राय के अनुसार से मैं वीडियो के दूसरा पार्ट बनाहा, जेमा गाना के अंतरा कैसे लिखे जाथे, जस गीत के अंतरा कैसे लिखबो। अगर ये मुखड़ा आप मन ला पसंद आइस होही त आप मन कमेंट करिहा कि भैया हमन ले गाना के अंतरा कैसे लिखे जाथे बताहा, त मैं गाना के आप मन ला अंतरा लिख के बता।